मत घबरा से बेटा, तोनी के 6 गो हमार बेटा बड़ा सो, 6 गो हमार लाठी बाई बाटे, ठीक बा। अरे हतना अपन जमीन बाटे, 2 कट्ठा उड़ावल जाई आ लगावल जाई भाई, कहे जे सब पिटा के मत से मार कहियो सो। ए पापा हम अकेले काफी बानी, हमारे भाईवन के कोनो छू दी तो समझिए हम जेल कट के आए। ए 50,000 50 लाख रुपया फेंक बेच के 2 कट्ठा करवा जो जेल में जा दे हो। तो 6 गो हमार बेटा बड़ा सो आ 6 गोड़ा 20-20 हजार तो बसो, 1,20,000 रुपया हुई की ना। हमारा 5,000 तो बैठिए ना पहियो कर, हम बाजारी में कुर्ता धोती झाड़ के घूमो, ई जान लो सो। पजरा कहता रह नजर मिलाओ बेर सोची लो, वह बात न कहता नहीं 4 मिनट पहले देखिए लो। हाँ कहलो हाँ फलाना भाई आओ तड़े, लड़का कमा के दे बना 100 रुपया। कहो दावत कहिया होई 1-2 दिन में होई। घबरा मत। कैसन दावत हो? अरे 10 कट्ठा जमीन ले आइल हुआ, वही खुशी में। अच्छा मालूम नहीं है इनकर लड़का इंजीनियर है। इंजीनियर? हाँ महीना के 2-2 लाख रुपया कमा ले। 2-2 लाख? हाँ बड़ी पैसा भइल। देखत रहो पहले। हाँ ये पहले कुर्ता उर्ता लुंगी पहन के चलत रहे। एबार देख लो जूता मोजा झाड़ झूर के देखो। तोनियो के मजा लेता जका। अरे लड़का कामयाब हो गइल बाब। ए बाबा पैसा द जाए भट्टी पर। एबार कहाँ से पैसा बा हो? तू इनु कहत रहल खेत बेच के तनी के राज करवाए। ए तो तने चलते 10 कट्ठा बेच दो नहीं, हम नहीं जाना थोड़ा पैसा बहुत- द। ए में पैसा नहीं खे बड़ा। के हो? ये हमार बड़का लड़का बड़का हाँ। हैंगा बतिया तो तरह से। ए में का करबो तोरा 10 कट्ठा बेचनी तो कनी एक चलते। ए पैसा द। ए मर्दी परेशान मत हो, 2 आदमी बैठल बा, तनी बीचे में बैठल बानी, इज्जत कइल जाला बाप के। इज्जत? हाँ तू इनु कहू केहू बतियाई रंगदारी तर बतियाई तो बाप से रंगदारी बतियेबो तब का पैसा द। चलो घर आवे आओ तनी दे तनी। अबे द। देखला कहत बानी चला आ जाता 2 आदमी बैठल बा। जा तब दे दिए जा। कहो गजब दोगला लड़का बताहारू। का कहीं बाबू? हैंगा बाप से बतियावल जाला। अरे कुछ समझ नहीं खे आवत का। ये बताओ रोज ये काम बा? एगो बात कही खिसी बना ना जानता भाई ना हो इनके ई आदत भाई सुने के आ ई लइकन के ये सिखौला बड़ा तू हेंगा बोलता। हाँ 6 गो लइका बाड़े से इनके। इनका हाँ आज से 7-8 साल पहले ई कही है हमरा से हाँ। तारे एगो लइका बा लइकनी बिया तार लाठी मजबूत नहीं का, हमार 6 गो लइका बाड़े सो, हमार लाठी मजबूत बा। हम कहे जे एगो लइका हो कोई के पढ़ा दे निमन से कामयाब हो जाई तो उतार सेवा कर ली, कहे पढ़ावला से के नौकरी मिली, जन भाग्य में होई तन मिली।